सबसे पहली तो आप जम्मो दर्शक मन ला जय जोहार। आप सब झन के बहुत बहुत धन्यवाद कि आप मन अपन बहुमूल्य समय निकाल के यहाँ आए हो। हमर जो फिल्म है, जेकर नाम है खांटी मितान कृष्णा अनुज, ये 2 जून के लगत है हमर छत्तीसगढ़ के अधिकतर सिनेमा घर में। ये जो फिल्म है, ये पूर्णतः कॉमेडी फिल्म है। जी। और जैसे कि आजकल के दौर चलत है, छुट्टी के टाइम चलत है, सब झन ला मनोरंजन चाहिए, जी। तो ये छुट्टी के दौर में मनोरंजक फिल्म है। 2-2.25 घंटा आप मन टाकीज के अंदर घुसियाओ और सब टेंशन ला भूल के बाहर निकलिहो और बहुत इंजॉय करिहो। काबर के फिल्म दू दोस्त मन के कहानी है और दोस्त मन के कहानी में आपसी नोक झोंक, मस्तीखोरी। और ये फिल्म में एक मैं हा शर्मा सिंह बघेल के मोर बहुत पुराना कैरेक्टर, ओहू ला करत हूँ। तो शर्मा सिंह बघेल है, मतलब फुल मस्ती बकर होही। जी। दिलेश साहू और काजल सोनबेर के जोड़ी है ये फिल्म में। अनिरुद्ध ताम्रकार, दिया वर्मा डेब्यू करत हैं ये फिल्म में एज अ हीरो हीरोइन। जी। और फिल्म के निर्माता श्री विवेक गुप्ता जी है, दुर्ग जिला ले हमर। तो फिल्म जो है भरपूर हंसी मजाक, रोमांस, एक्शन, इमोशन, मोटिवेशन, सबसे भरे एक पावर पैक फिल्म है। जी। गीत संगीत के बात करी, ओकर बारे में आप बताते, कतेक कन हे गीत संगीत और कैसनहा टाइप के, कौन सा स्वादिष्ट में कहा जाता है, इस प्रकार के गीत संगीत है और शूटिंग कहाँ कहाँ में है? हाँ, फिल्म के शूटिंग रायपुर और दुर्ग जिला में होए है। जी। और जो गीत संगीत है फिल्म के, थोड़ा अलग और डिफरेंट टाइप के संगीत है एमा। एमा आप मन ला तोशांत कुमार और मोनिका वर्मा, जो आजकल बहुत जबरदस्त गीत संगीत देथे, ओकरो गाना देखे बर, सुने बर मिलही। संगे संग मनोहर यादव के भी संगीत है फिल्म में, डांसिंग गाना भी है, तोला बनाहूँ रानी एक मोटिवेशन सॉन्ग है, तो छूना है आसमां। जी। और मोनिका वर्मा और तोशांत कुमार के आवाज़ में ए पिया रे गाना भी है, बहुत खूबसूरत गाना है। ये सब गाना मन ला आप मन सुंदरानी यूट्यूब चैनल में देख सकत हो, दर्शक मन काफ़ी पसंद करत हे। अनुराग शर्मा जी भी एक फिल्म में गाना गाए हे और बहुत जोरदार फिल्म के, जैसे हमन कहिथे ना कि संगीत अलग से नहीं डाले हैं, फिल्म के सिचुएशनल सॉन्ग्स हैं सब फिल्म में। कलाकार के बात करी तो कौन कौन कलाकार है, ओकर बारे में थोड़ा विवरण बता। फिल्म में हमर सबके चहेता दिलेश, एक्शन स्टार दिलेश साहू भाई है ये फिल्म में। वो हा कॉमेडी करथे, लेकिन ये पिक्चर में आप मन ला अलग टाइप के कॉमेडी करत देखे बर मिली, एक नया रूप दिलेश साहू के आप मन ला देखे बर मिली। फिल्म में काजल सोनबेर ओकर ऑपोजिट में है। काजल और दिलेश की केमिस्ट्री काफ़ी अच्छा है, फिल्म में दिखत भी है, नोक झोंक से भरपूर। और एकर संग में अनिरुद्ध ताम्रकार है, जो डेब्यू करत है फिल्म में एज अ हीरो। और संगे संग दिया वर्मा भी है। ये दोनों झन एल्बम में भी काफ़ी काम करे हैं और वेब सीरीज और कुछ यूट्यूब फिल्म में भी काम करे हैं और अच्छा काम करे हैं सब। संगे संग अमित गोस्वामी है, अमन चंद्राकर है, लतीश भांगे है। ये फिल्म में आप मन ला ये सब कलाकार मन के जौहर देखे बर मिलही। एज अ प्रोड्यूसर आप पहली बार फिल्म करत हो, तो हाँ। कैसे एक अनुभव है आपके, बताते हो? नहीं, अनुभव बहुत अच्छा है। मेरा फिल्म बनाने का मूड था, एक कोरोना के पहले से मूड था। जी। मैं उत्तम तिवारी जी से भी मिला था। जी। लेकिन उसके बाद अनिरुद्ध ताम्रकार जी ने अनुपम भार्गव से मिलाया। इनकी स्टोरी स्क्रिप्ट मेरे को बहुत अच्छा लगा और इनका स्क्रीन प्ले भी बहुत अच्छा था, इसलिए मैंने इनको काम दिया और पिक्चर बहुत अच्छी बनी है, लोगों को बहुत पसंद आएगी। अच्छा, फिल्म कहाँ कहाँ लगत हे, एकर बारे में आप मन सोचे हो, कहाँ कहाँ लगाना है, दर्शक कहाँ कहाँ देख सकत हे, एकर बारे में बताओ। रायपुर में आपका श्याम टाकीज में लग रही है और आपका पीवीआर वगैरह में भी लगेगी और टोटल 10 से 11 सेंटर में लग रही है। दुर्ग, रायपुर, बिलासपुर, रायगढ़, अपना कवर्धा, धमतरी, सभी जगह, मैक्सिमम जगह लग रही है। अच्छा, ये फिल्म हमन देखेन कि 19 तारीख के पूरा एकर प्रमोशन के काम हो गे रहिस हे, फिर अचानक चेंज होए के बाद में 2 तारीख के खसक गे, तो ओकर कारण आप मन बताना चाहोगे? कुछ टेक्निकल प्रॉब्लम के कारण जी। उसको 2 जून किया गया है। ठीक है सर, अब अवइया कोई प्रोडक्शन हाउस, अपन प्रोडक्शन हाउस से कोई फिल्म लाने वाला, ओकर बारे में भी बता दो, अगर होही तो। अभी है, पाइपलाइन में है, उसका जिक्र अपन बाद में करेंगे। जी, जी, बाद में बम फोड़ना है। हाँ। क्या बात है। तो सर, दर्शक मन से का कुछ अपील करना चाहू, ये फिल्म ला देखे बर और सिनेमा हॉल तक पहुँचा है, ओकर बर निवेदन का करना चाहू? दर्शक मन से यही अपील है कि ये फिल्म जरूर देखे बर आहू। और ये पिक्चर पूरी पारिवारिक फिल्म है, भरपूर कॉमेडी से भरी हुई है और इसमें बहुत अच्छा संदेश है। दो दोस्तों की कहानी है और जिसमें कॉमेडी शर्मा सिंह बघेल जी बहुत अच्छी कॉमेडी किए हैं। तो एक बार जरूर देखे बर आहू, सबसे यही अपील है। अच्छा, लास्ट में जाते जाते प्रमोशन के लिए सर, प्रमोशन के लिए कतका कुछ तैयारी करत हो, कहाँ कहाँ हमन प्रमोशनल एकर चीज ला देख सकत हन दर्शक मन, कैसे कैसे प्रमोशन? बताओ। प्रमोशन के तो बात प्रोड्यूसर करथे। प्रमोशन हर जगह हो रहा है। तरुण सोनी जी हमारे डिस्ट्रीब्यूटर और प्रमोटर है, तो डिजिटल मीडिया, प्रिंट मीडिया और पोस्टर पब्लिसिटी सभी जगह धमाकेदार तरीके से प्रमोशन कर रहे हैं। बस आशा है अपने छत्तीसगढ़ी सिनेमा को देखने आने के लिए सबसे अनुरोध है कि ज़रूर आइए, एक बार देखिए। ठीक है सर, बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामनाएं सर।